నమ పార్వతీపతయే హర హర మహాదేవ. ఓం నమ శివాయ. కామాక్షంబా సమేత కపిలేశ్వర స్వామి వారి ఆలయము ఈవేళ అష్టమి శ్రీ కాలభైరవ స్వామి వారి హోమం, ఉదయం గణపతి పూజ, పుణ్యాహవాచనము, సోమకుంభ పూజ, యాగేశ్వర స్వామి పూజ, సూర్య పూజ, వేదిక పూజ అంతా జరిగి అగ్ని కార్యం జరుగుతున్నది. ఈరోజు కాలభైరవ స్వామి హోమము. రక్తజ్వాల జడాధరం సువిమలం రక్తాంగ తేజోమయం హస్తే శూలకపాలవాసటమరం లోకస్య రక్షాకరం నిర్వాణం సునవాహనం త్రినయనం ఆనందకోలాకలం వందే భూత పిశాచనాదవడుగం క్షేత్రస్య బాలం శివం. కాలభైరవ స్వామి ఇది ఒక ధ్యాన శ్లోకము. ఈ ఒక కాలభైరవ స్వామి అష్టమూర్తిగా ఇక్కడ మనకు ఆవాహనం చేయబడి 8 ఆహుతి 8 పూర్ణాహుతి జరుగుతుంది. అసిదాంగ భైరవ, రురు భైరవ, చండ భైరవ, క్రోధన భైరవ, ఉన్నత భైరవ, అబాల భైరవ, భీషణ భైరవ, సంహార భైరవ అని ఈ ఒక అష్టరూపంలో మనకు కలశంలో ఆవాహనం చేయబడి, అదేవిధంగా అష్ట మూలికలు, అష్ట ద్రవ్యములు, అష్ట పనులు, ఆ ఒక కాలభైరవుడికి విశేషమైన అదిరిశాలు, భక్షణాలంతా కూడా ఈ ఒక హోమంలో సమర్పించి వచ్చిన భక్తులందరూ కూడా సుఖ సంతోషంగా ఉండాలని, ఎటువంటి రుణబాధలు, రోగబాధలంతా కూడా నివృత్తి కావాలని ఈరోజు అష్టమి కాలభైరవ విశేషమైన కాలభైరవ స్వామివారి హోమము ఇప్పుడు ప్రారంభం అవుతుంది. భక్తులందరూ కూడా ఎస్విబిసి ఛానల్ ద్వారా ఇంట్లో కూర్చొని ఉంటా కూడా వాళ్ళు అక్కడే వీక్షించి స్వామివారిని ప్రార్థించవలగా ప్రార్థిస్తున్నాము. ఓం నమ శివాయ. ఓం అర్ఘ్యాంబునావన్నిమస్రేణ సంప్రోక్ష్య అవచేనావగుంట్య ధర్మజ్ఞాన వైరాగ్యైశ్వర్య పంకజస్యోపరి ఓ మహాం అసితాంక భైరవాసనాద నమః. ఓం ఆం అసితాంగ భైరవమూర్తయే నమః. పానపాత్రం చ ఖడ్గం చ అక్షమాలాం కమండలం త్రినేత్రం వరదం శాంతం కుమారం చ దిగంబరం బ్రహ్మాణి శక్తి సహితం హంసారూఢం సుభూషణం శ్వేతవర్ణం కృపామూర్తిం అసితాంగం భావజేత్. అసితాంగ భైరవాయ నమః. ఆవాహ్య సంపూజ్య ఓం నమో భగవతే అసితాంగ భైరవాయ స్వాహ. ఆహుతిత్రయం హునేత్. ఓం నమో భగవతే అసితాంగ భైరవాయ ముండమాలా విభూషితాయ శ్వేతవర్ణాయ గదాకపాలహస్తాయ బ్రాహ్మీ శక్తియుక్తాయ అక్షమాలాకమండలుధరాయ నాగయజ్ఞోపవీతకాయ సర్వాభీష్టప్రదాయినే అసితాంగ భైరవాయ స్వాహ. ఓం నమో భగవతే అసితాంగ భైరవాయ ముండమాలా విభూషితాయ శ్వేతవర్ణాయ గదాకపాలహస్తాయ బ్రాహ్మీ శక్తియుక్తాయ అక్షమాలా కమండలుధరాయ నాగయజ్ఞోపవీతకాయ సర్వాభీష్టప్రదాయినే అసితాంగ భైరవాయ స్వాహ. ఓం నమో భగవతే అసితాంగ భైరవాయ ముండమాలా విభూషితాయ శ్వేతవర్ణాయ గదాకపాలహస్తాయ బ్రాహ్మీ శక్తియుక్తాయ అక్షమాలా కమండలుధరాయ నాగయజ్ఞోపవీతకాయ సర్వాభీష్టప్రదాయినే అసితాంగ భైరవాయ స్వాహ. ఓం నమో భగవతే అసితాంగ భైరవాయ ముండమాలా విభూషితాయ శ్వేతవర్ణాయ గదాకపాలహస్తాయ బ్రాహ్మీ శక్తియుక్తాయ అక్షమాలా కమండలుధరాయ నాగయజ్ఞోపవీతకాయ సర్వాభీష్టప్రదాయినే అసితాంగ భైరవాయ
रुरुभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते असिदाङ्गभैरवाय भैरवाय मुण्डमाला विभूषिताय श्वेतवर्णाय गदा कपालहस्ताय ब्राह्मी शक्तियुक्ताय अक्षमाला कमण्डलुधराय नागयज्ञोपवीतकाय सर्वाभीष्टप्रदायिने असिदाङ्गभैरवाय स्वाहा पूर्णां विदद्यात् क्षेत्रस्य पतिना भजगुंभिकेन भजरामसि रामस्वं वोषयित्वासनो मृडाभिदृजे स्वाहा ध्वजाय विद्महे शूलहस्ताय धीमहि तन्नो भैरव प्रचोदयात् स्वाहा साङ्गाय सायुधाय सवाहन सशक्ति सपरिवाराय सर्वालङ्कार भूषिताय असिदाङ्गभैरवाय मोषक् स्वाहा। अनेन दिव्यमङ्गल होमेन भगवान् सर्वात्मकः असिताङ्ग भैरव सुप्रीतो सुप्रसन्नो वरदो भवतु वन्यां पुनः वह्निवस्त्रेण सम्प्रोक्ष्य अवचेनावकुञ्ज्य धर्म ज्ञान वैराग्य ऐश्वर्य पंकजस्योपरि ॐ मां रुभैरवासनाय नमः ओम रुरुभैरवमूर्तये नमः परशं च धनुं चैव खड्गं वाशं तथैव च त्रिनेत्रं वरदं शान्तं कुमारं च दिगम्बरं माहेश्वरी समायुक्तं सिंहारूढं स्मिताननं शुद्धस्फटिक संकासं नमामि रुरुभैरवम् ॐ मां रुभैरवाय नमः आवाह्य आवाहनादिकं विधाय अर्घ्यं दत्त्वा ॐ ओम मां नमो भगवते रुरुभैरवाय स्वाहा आहुतित्रयं मुनेत् ओम नमो भगवते रुरुभैरवाय दिगम्बराय वृषभारूढाय शुद्धस्फटिक संकासाय माहेश्वरी शक्तियुक्ताय दङ्गकृष्ण मृगपात्राय अभीष्टवरप्रदायिने रुरुभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते रुरुभैरवाय दिगम्बराय वृषभारूढाय शुद्धस्फटिक संकासाय माहेश्वरी शक्तियुक्ताय दङ्गकृष्ण मृगपात्राय अभीष्टवरप्रदायिने भैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते भैरवाय दिगम्बराय वृषभारूढाय शूलटङ्गसमावृताय माहेश्वरी शक्तियुक्ताय टङ्गमृदङ्गप्रदायिने अभीष्टवरप्रदायिने ओम भैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते रुरुभैरवाय दिगम्बराय वृषभारूढाय शुद्धस्फटिक संकासाय माहेश्वरी शक्तियुक्ताय टङ्गकृष्ण मृगपात्राय अभीष्टवरप्रदायिने भैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते रुरुभैरवाय दिगम्बराय वृषभारूढाय शुद्धस्फटिक संकासाय माहेश्वरी शक्तियुक्ताय टङ्गकृष्णपात्राय अभीष्टवरप्रदायिने गुरुभैरवाय स्वाहा लघुपूर्णां विदद्यात् क्षेत्रस्य पतिना क्षेत्रस्य पतिना भजगुंभिकेन भजरामसि रामस्वं वोषयित्वासनो मृडाभिदृजे स्वाहा ध्वजाय विद्महे शूलहस्ताय धीमहि तन्नो भैरव प्रचोदयात् स्वाहा ॐ साङ्गाय सायुधाय सवाहन सशक्ति सपरिवाराय सर्वालङ्कार भूषिताय रुरुभैरवाय स्वाहा अनेन दिव्यमङ्गल होमेन भगवान् सर्वात्मकः श्री रुरुभैरव सुप्रीतो सुप्रसन्नो वरदो भवतु अर्घ्यां पुनः कुम्भमस्त्रेण सम्प्रोक्ष्य वचेनावकुञ्ज्य ओम चण्डभैरवासनाद ॐ नमः मां चण्डभैरवमूर्तये नमः धनुर्बाणधरं चैव खड्गपासं तथैव च त्रिनेत्रं वरदं शान्तं कुमारं च दिगम्बरम् कौमारी शक्तिसहितं शिखिवाहनसंयुतं गौरवर्णादवं देवं वन्दे श्रीचण्डभैरवम् ओम चण्डभैरवाद नमः
मूलेनावाह्य आवाहनादिकं विधाय अर्घ्यं दत्त्वा ॐ नमो भगवते चण्डभैरवाय स्वाहा आहुतित्रयं मुनेत् ॐ नमो भगवते चण्डभैरवाय धनुर्बाण बिभ्राण खड्गपात्रधराय कौमारी शक्तियुक्ताय शिखिवाहनाय गौरवर्णाय इष्टाभीष्टप्रदायिने चण्डभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते चण्डभैरवाय धनुर्बाण बिभ्राण खड्गपात्रधराय कौमारी शक्तियुक्ताय शिखिवाहनाय गौरवर्णाय इष्टाभीष्टप्रदायिने चण्डभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते चण्डभैरवाय धनुर्बाण बिभ्राण खड्गपात्रधराय कौमारी शक्तियुक्ताय शिखिवाहनाय गौरवर्णाय इष्टाभीष्टप्रदायिने चण्डभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते चण्डभैरवाय धनुर्बाण बिभ्राण खड्गपात्रधराय कौमारी शक्तियुक्ताय शिखिवाहनाय गौरवर्णाय इष्टाभीष्टप्रदायिने चण्डभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते चण्डभैरवाय धनुर्बाण बिभ्राण खड्गपात्रधराय कौमारी शक्तियुक्ताय शिखिवाहनाय गौरवर्णाय इष्टाभीष्टप्रदायिने चण्डभैरवाय स्वाहा लघुपूर्णां विदद्यात् ॐ नमो भगवते क्षेत्रस्य पतिना भजमुखिते भजदामसि नामस्वम्बोधयित्वासनो मृडाधीर्षे स्वाहा ध्वजाय विद्महे शूलहस्ताय धीमहि तन्नो भैरव प्रचोदयात् स्वाहा साङ्गाय सायुधाय सवाहन सशक्ति सपरिवाराय सर्वालङ्कार भूषिताय चण्डभैरवाय स्वाहा अनेन दिव्यमङ्गल होमेन भगवान् सर्वात्मकः चण्डभैरव सुप्रीतो सुप्रसन्नो वरदो भवतु अर्घ्याम्बुना वह्निमस्त्रेण सम्प्रोक्ष्य कवचेनावगुण्ठ्य ॐ अनन्तधर्मज्ञानवैराग्यैश्वर्यपङ्कजस्योपरि ॐ हां क्रोधनभैरवासनाय नमः हां क्रोधनभैरवमूर्तदे नमः शङ्खं चक्रं धरं देवं वादपात्रं गदाधरम् त्रिनेत्रं वरदं शान्तं कुमारं च दिगम्बरम् वैष्णवी शक्तिसहितं गरुडासनदं दिदम् नीलवर्णसुभूषाढ्यं क्रोधनाख्यं सुभैरवम् ॐ आं क्रोधनभैरवाय नमः मूले आवाह्य आवाहनादिकं विधाय अर्घ्यं दत्त्वा ॐ नमो भगवते क्रोधनभैरवाय स्वाहा आहुतित्रयं मुनेत् ॐ नमो भगवते क्रोधनभैरवाय त्रिनेत्राय त्रिनेत्राय शङ्खचक्रगदापानधारिणे लक्ष्म्यां सहिताय गरुडासनारूढाय नीलवर्णाय इष्टप्रदायिने क्रोधनभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते क्रोधनभैरवाय त्रिनेत्राय शङ्खचक्रगदापानधारिणे लक्ष्यां सप्रदाय गरुडासनारूढाय नीलवर्णाय इष्टप्रदायिने क्रोधनभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते क्रोधनभैरवाय त्रिनेत्राय शङ्खचक्रगदाबाणधारिणे लक्ष्म्यां सहिताय गरुडासनारूढाय नीलवर्णाय इष्टप्रदायिने क्रोधनभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते क्रोधनभैरवाय त्रिनेत्राय शङ्खचक्रगदापानधारिणे लक्ष्यां सहिताय गरुडासनारूढाय नीलवर्णाय इष्टप्रदायिने क्रोधनभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते क्रोधनभैरवाय
त्रिनेत्राय शङ्खचक्रगदाबाणधारिणे लक्ष्म्यां सहिताय गरुडासनारूढाय नीलवर्णाय इष्टप्रदायिने क्रोधनभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते क्रोधनभैरवाय त्रिनेत्राय शङ्खचक्रगदाबाणधारिणे लक्ष्म्यां सहिताय गरुडासनारूढाय नीलवर्णाय इष्टप्रदायिने क्रोधनभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते क्रोधनभैरवाय त्रिनेत्राय शङ्खचक्रगदाबाणधारिणे लक्ष्म्यां सहिताय गरुडासनारूढाय नीलवर्णाय इष्टप्रदायिने क्रोधनभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते क्रोधनभैरवाय त्रिनेत्राय शङ्खचक्रगदाबाणधारिणे लक्ष्म्यां सहिताय गरुडासनारूढाय नीलवर्णाय इष्टप्रदायिने क्रोधनभैरवाय स्वाहा लघुपूर्णां विदद्यात् क्षेत्रस्य पतिना भजगुंहितेन भजगामसि कामस्त्वं बोधयित्वा धनो मृडाधीदृशेः स्वानध्वजाय विद्महे शूलहस्ताय धीमहि तन्नो भैरव प्रचोदयात् स्वाहा भाङ्गाय सायुधाय सवाहन सशक्ति सपरिवाराय सर्वालङ्कार भूषिताय क्रोधनभैरवाय स्वाहा अनेन दिव्यमङ्गलहोमेन भगवान् सर्वात्मकः श्रीक्रोधनभैरव सुप्रीतो सुप्रसन्नो वरदो भवतु अर्घ्याम्बुना वह्निं सम्प्रोक्ष्य कवचेनावकुण्ठ्य आनन्दाय नमः धर्माय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय नमः ऐश्वर्याय नमः पद्माय नमः पद्मस्योपरि ॐ उन्मत्तभैरवासनाय नमः ॐ उन्मत्तभैरवमूर्तये नमः खड्गञ्जमुदलं जीव कटगञ्जकपालकम् नेत्रं वरदं शान्तं कुमारं च दिगम्बरम् हेमवर्णधरं देवं महिषारूढमद्भुतम् वाराही शक्तिसहितं देवमुन्मत्तभैरवम् ॐ उन्मत्तभैरवाय नमः आवाह्य आवाहनादिकं विधाय अर्घ्यं दत्त्वा ॐ नमो भगवते उन्मत्तभैरवाय स्वाहा आहुतित्रयं हुनेद् ॐ नमो भगवते उन्मत्तभैरवाय त्रिनेत्राय दिगम्बराय हेमवर्णाय महादेवाय हंसवाहनाय खड्गकपालं मुसलदण्डखेडकहस्ताय वाराही शक्तियुक्ताय इष्टासिद्धिप्रदायिने उन्मत्तभैरवाय वाय स्वाहा ॐ नमो भगवते उन्मत्तभैरवाय त्रिनेत्राय दिगम्बराय हेमवर्णाय महादेवाय हंसवाहनाय खड्गकपालमुसलदण्डदवे सहिताय वाराही शक्तियुक्ताय इष्टदायिने भैरवोन्नत्तभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते उन्मत्तभैरवाय त्रिनेत्राय दिगम्बराय हेमवर्णाय महादेवाय हंसवाहनाय खड्गकपालमुसलदृढखेडकहस्ताय वाराही शक्तियुक्ताय इष्टासिद्धिप्रदायिने उन्मत्तभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते उन्मत्तभैरवाय त्रिनेत्राय दिगम्बराय हेमवर्णाय महादेवाय हंसवाहनाय खड्गकपालमुसलदण्डखेडहस्ताय वाराही शक्तियुक्ताय इष्टासिद्धिप्रदायिने उन्मत्तभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते उन्मत्तभैरवाय त्रिनेत्राय दिगम्बराय हेमवर्णाय महादेवाय हंसवाहनाय खड्गकपालमुसलदण्डखेडकहस्ताय वाराही शक्तियुक्ताय इष्टासिद्धिप्रदायिने उन्मत्तभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते उन्मत्तभैरवाय त्रिनेत्राय दिगम्बराय हेमवर्णाय महादेवाय हंसवाहनाय
खड्गकपाल मुसलदण्ड कीटहस्ताय वाराही शक्तियुक्ताय इष्टासिद्धिप्रदायिने उन्मत्तभैरवाय स्वाहा ओं नमो भगवते उन्मत्तभैरवाय त्रिनेत्राय दिगम्बराय हेमवर्णाय महादेवाय हंसवाहनाय खड्गकपाल मुसलदण्ड कीटहस्ताय वाराही शक्तियुक्ताय इष्टासिद्धिप्रदायिने उन्मत्तभैरवाय स्वाहा लघुपूर्णां विदद्यात् ॐ क्षेत्रस्य तन्नो भैरव प्रचोदयात् स्वाहा ॐ साम्राज सायुधाय सवाहन सशक्ति सपरिवाराय सर्वालंकार भूषिताय उन्मत्त भैरवाय स्वाहा अनेन दिव्यमंगल होमेन भगवान् सर्वात्मकः उन्मत्त भैरव सुप्रीतो सुप्रसन्नो वरदो भवतु अर्घ्याम्बसा वह्निं संरोक्ष्य कवचेनावकुण्ठ्य अनन्ताय नमः धर्माय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय नमः ऐश्वर्याय नमः पद्माय नमः पद्मस्योपरि ओं हां कपालभैरवासनाय नमः ॐ हां कपालभैरवमूर्तये नमः पाशं वज्रायुधकरं कपालं वानपात्रकम् त्रिनेत्रं वरदं चैव कुमारं च दिगम्बरम् माहेन्द्रीशक्तिसहितं गजवाहनमेवहम् पद्मरागप्रभं वन्दे देवं श्रीकपालभैरवम् ॐ हां कपालभैरवाय नमः आवाह्य आवाहनादिमुद्रां प्रदृश्य अर्घ्यं दत्त्वा ॐ नमो भगवते कपालभैरवाय स्वाहा आहुतित्रयं हुनेत् ॐ नमो भगवते कपालभैरवाय पद्मरागसमप्रभाय इन्द्राणीशक्तियुक्ताय गजवाहनाय पाशवज्रखड्गबाणधराय सर्वसिद्धिप्रदायिने कपालभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते कपालभैरवाय पद्मरागसमप्रभाय इन्द्राणीशक्तियुक्ताय गजवाहनाय पाशवज्रखड्गबाणधराय सर्वसिद्धिप्रदायिने कपालभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते कपालभैरवाय पद्मरागसमप्रभाय इन्द्राणीशक्तियुक्ताय गजवाहनाय पाशवज्रखड्गबाणधराय सर्वसिद्धिप्रदायिने कपालभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते कपालभैरवाय पद्मरागसमप्रभाय इन्द्राणीशक्तियुक्ताय गजवाहनाय पाशवज्रखड्गबाणधराय सर्वसिद्धिप्रदायिने कपालभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते कपालभैरवाय पद्मरागसमप्रभाय इन्द्राणीशक्तियुक्ताय गजवाहनाय पाशवज्रखड्गबाणधराय सर्वसिद्धिप्रदायिने कपालभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते कपालभैरवाय पद्मरागसमप्रभाय इन्द्राणीशक्तियुक्ताय गजवाहनाय पाशवज्रखड्गबाणधराय सर्वसिद्धिप्रदायिने कपालभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते कपालभैरवाय पद्मरागसमप्रभाय इन्द्राणीशक्तियुक्ताय गजवाहनाय पाशवज्रखड्गबाणधराय सर्वसिद्धिप्रदायिने कपालभैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते कपालभैरवाय पद्मरागसमप्रभाय इन्द्राणीशक्तियुक्ताय गजवाहनाय पाशवज्रखड्गबाणधराय सर्वसिद्धिप्रदायिने कपालभैरवाय स्वाहा लघुपूर्णां विदद्यात् क्षेत्रस्य पतिना वदगुम्भितेने भजयामसि कामत्वं पोषयित्वासनो मृणाधीदृशे स्वाहा वामध्वजाय विद्महे शूलः
प्रचोदयात् गाय सायुधाय सवाहन सशक्ति सपरिवाराय सर्वालंकार भूषिताय ओम नमो भगवते कपाल भैरवाय स्वाहा अनेन दिव्यमंगल होमेन भगवान् सर्वात्मकः कपाल भैरव सुप्रीतो सुप्रसन्नो वरदो भवतु मध्यांबसा वह्निं सम्प्रोक्ष्य कवचेनावकुण्ठ्य ओम अनन्ताय नमः ओम धर्माय नमः ओम ज्ञानाय नमः ओम वैराग्याय नमः ओम ऐश्वर्याय नमः ओम पद्माय नमः पद्मस्योपरि ओम हां भीषण भैरवासनाय नमः ओम भीषण भैरव मूर्तये नमः शूलटङ्ककरं जीव मुसलं वानपात्रकम् त्रिनेत्रं वरदं शान्तं कुमारं च दिगम्बरं चामुण्डा सहितं देवं गजवाहन संयुतम् रक्तवर्णधरं देवं वन्दे भीषण भैरवम् ओम हां भीषण भैरवाय नमः आवाह्य आवाहनादिकं विधाय अर्घ्यं दत्वा ओम नमो भगवते भीषण भैरवाय स्वाहा आहुतित्रयं उनेत् ओम नमो भगवते भीषण भैरवाय रक्तवर्णाय प्रेतवाहनाय चामुण्डा शक्तियुक्ताय खड्गशूलकपालमुसलहस्ताय सर्वशत्रुविनाशिने भीषण भैरवाय स्वाहा ओम नमो भगवते भीषण भैरवाय रक्तवर्णाय प्रेतवाहनाय चामुण्डा शक्तियुक्ताय खड्गशूलकपालमुसलहस्ताय सर्वशत्रुविनाशिने भीषण भैरवाय स्वाहा ओम नमो भगवते भीषण भैरवाय रक्तवर्णाय प्रेतवाहनाय चामुण्डा शक्तियुक्ताय खड्गशूलकपालमुसलहस्ताय सर्वशत्रुविनाशिने भीषण भैरवाय स्वाहा ओम नमो भगवते भीषण भैरवाय रक्तवर्णाय प्रेतवाहनाय चामुण्डा शक्तियुक्ताय खड्गशूलकपालमुसलहस्ताय सर्वशत्रुविनाशिने भीषण भैरवाय स्वाहा ओम नमो भगवते भीषण भैरवाय रक्तवर्णाय प्रेतवाहनाय चामुण्डा शक्तियुक्ताय खड्गशूलकपालशूलहस्ताय सर्वशत्रुविनाशिने भीषण भैरवाय स्वाहा ओम नमो भगवते भीषण भैरवाय रक्तवर्णाय प्रेतवाहनाय चामुण्डा शक्तियुक्ताय खड्गशूलकपालमुसलहस्ताय सर्वशत्रुविनाशिने भीषण भैरवाय स्वाहा ओम नमो भगवते भीषण भैरवाय रक्तवर्णाय प्रेतवाहनाय चामुण्डा शक्तियुक्ताय खड्गशूलकपालमुसलहस्ताय सर्वशत्रुविनाशिने भीषण भैरवाय स्वाहा ओम नमो भगवते भीषण भैरवाय रक्तवर्णाय प्रेतवाहनाय चामुण्डा शक्तियुक्ताय खड्गशूलकपालमुसलहस्ताय सर्वशत्रुविनाशिने भीषण भैरवाय स्वाहा लघुपूर्णां विदध्या देवों क्षेत्रस्य परिणामजगं विजयेव ओम नमो भगवते भीषण भैरवाय स्वाहा अनेन दिव्यमंगल होमेन भगवान् सर्वात्मकः श्री भीषण भैरव सुप्रीतो सुप्रसन्नो वरदो भवतु अर्घ्याम्बसा वह्निवस्त्रेण सम्प्रोक्ष्य कवचेनावकुण्ठ्य ओम अनन्ताय नमः ओम धर्माय नमः ओम ज्ञानाय नमः ओम वैराग्याय नमः ओम ऐश्वर्याय नमः ओम पद्माय नमः
पद्मस्योपरि ओम हां संहार भैरवासनाय नमः हां संहार भैरवमूर्तये नमः पंचास्यं दशबाहुं च त्रिनेत्रं च दिगंबरं शङ्खचक्रं च खड्गं च पाशं खड्वाङ्गसंयुतं सर्वयज्ञोपवीतं च पाशाङ्कुशं धरं तथा दंष्ट्राकरालवदनम् अष्टैश्वर्यफलप्रदं चण्डिका शक्तिसहितं सिंहवाहन संस्थितम् ईशान्यादिशिवासं च वन्दे संहार भैरवम् ओम हां संहार भैरवाय नमः आवाह्य आवाहनादिकं विधाय अर्घ्यं दत्वा ओम नमो भगवते संहार भैरवाय स्वाहा आहुतित्रयं हुनेत् ॐ नमो भगवते संहार भैरवाय सर्वयज्ञोपवीतकाय दंष्ट्राकरालवदनाय दशहस्ताय शूलडमरुकशङ्खगदाचक्रहस्ताय खड्गपात्र खड्वाङ्गपाशाङ्कुशधराय उग्ररूपाय चण्डिका शक्तियुक्ताय सिंहवाहनाय अष्टैश्वर्यप्रदायिने संहार भैरवाय स्वाहा ओम नमो भगवते संहार भैरवाय सर्वयज्ञोपवीतकाय दंष्ट्राकरालवदनाय दशहस्ताय शूलडमरुकशङ्खगदाचक्रहस्ताय खड्गपात्र खड्वाङ्गपाशाङ्कुशधराय उग्ररूपाय चण्डिका शक्तियुक्ताय सिंहवाहनाय अष्टैश्वर्यप्रदायिने संहार भैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते संहार भैरवाय सर्वयज्ञोपवीतकाय दंष्ट्राकरालवदनाय दशहस्ताय शूलडमरुकशङ्खगदाचक्रहस्ताय खड्गपात्र खड्वाङ्गपाशाङ्कुशधराय उग्ररूपाय चण्डिका शक्तियुक्ताय सिंहवाहनाय अष्टैश्वर्यप्रदायिने संहार भैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते संहार भैरवाय सर्पयज्ञोपवीतकाय दंष्ट्राकरालवदनाय दशहस्ताय शूलडमरुकशङ्खगदाचक्रहस्ताय खड्गपात्र खड्वाङ्गपाशाङ्कुशधराय उग्ररूपाय चण्डिका शक्तियुक्ताय सिंहवाहनाय अष्टैश्वर्यप्रदायिने संहार भैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते संहार भैरवाय सर्पयज्ञोपवीतकाय दंष्ट्राकरालवदनाय दशहस्ताय शूलडमरुकशङ्खगदाचक्रहस्ताय खड्गपात्र खड्वाङ्गपाशाङ्कुशधराय उग्ररूपाय चण्डिका शक्तियुक्ताय सिंहवाहनाय अष्टैश्वर्यप्रदायिने संहार भैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते संहार भैरवाय सर्पयज्ञोपवीतकाय दंष्ट्राकरालवदनाय दशहस्ताय शूलडमरुकशङ्खगदाचक्रहस्ताय खड्गपात्र खड्वाङ्गपाशाङ्कुशधराय उग्ररूपाय चण्डिका शक्तियुक्ताय सिंहवाहनाय अष्टैश्वर्यप्रदायिने संहार भैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते संहार भैरवाय सर्पयज्ञोपवीतकाय दंष्ट्राकरालवदनाय दशहस्ताय शूलडमरुकशङ्खगदाचक्रहस्ताय खड्गपात्र खड्वाङ्गपाशाङ्कुशधराय उग्ररूपाय चण्डिका शक्तियुक्ताय सिंहवाहनाय अष्टैश्वर्यप्रदायिने संहार भैरवाय स्वाहा ॐ नमो भगवते संहार भैरवाय सर्पयज्ञोपवीतकाय दंष्ट्राकरालवदनाय दशहस्ताय शूलडमरुकशङ्खगदाचक्रहस्ताय खड्गपात्र खड्वाङ्गपाशाङ्कुशधराय उग्ररूपाय चण्डिका शक्तियुक्ताय सिंहवाहनाय अष्टैश्वर्यप्रदायिने संहार भैरवाय स्वाहा लघुपूर्णां विदद्यात् ॐ क्षेत्रस्य परिमा भजतं आवस्वं बोधयित्वादनामृणाधीदृढे स्वाहा ध्वजाय विद्महे शूलहस्ताय धीमहि भैरवः प्रचोदयात् स्वाहा
सशक्ति सपरिवाराय सर्वालंकार भूषिताय ओम नमो भगवते संहार भैरवाय स्वाहा। अनेन दिव्यमंगल होमेन भगवान् सर्वात्मकः श्री संहार भैरव सुप्रीतो सुप्रसन्नो वरदो भवतु। त्रातारमिन्द्रमभितारमिन्द्रकुं हवे हवे सुहवकुं सोरमिन्द्रम् भुवेन शक्रं पुरुहूतमिन्द्रग् स्वस्ति नो मघवाधात्विन्द्र स्वाहा। पूर्वदिग्भागे इन्द्र असितांग भैरवाय स्वाहा। वन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेनोपयासि पयासिशिष्टाः यजिष्ठो वह्नितमः शोषुजानो विश्वा द्वेषागुंसि प्रमोद्यस्मते। दिग्भागे रुरुभैरवाय स्वाहा। सुकन्नः पन्था अभयं कृणोतु यस्मिन् नक्षत्रे यमयेति राजाः यस्मिन्नेनमभ्यषिञ्चन्त देवाः तदस्य चित्रगो हविषा यजाम। दक्षिण दिग्भागे जमचण्ड भैरवाय स्वाहा। असुर्वन्दमयजमानमित्यस्तेन स्येत्या तस्करस्यान्वेषि अन्यमस्मदिच्छ साधयित्या नमो देवि निर्ते तुभ्यमस्तु। दिग्भागे नैरुति क्रोधन भैरवाय स्वाहा। तत्त्वाजामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाजास्ते जयमानो हविर्भिः हेरमानो वरुणे हवोद्युरुषकुं समानायु प्रमोषीः। पश्चिम दिग्भागे वरुण उन्मत्त भैरवाय स्वाहा। आनो नियुद्भिः शतिनीभिरध्वरम् सहस्रिणीभिरुपजाहि यज्ञम् वायो अस्मिन् हविषि मातयस्व योऽयं वादस्वस्तिभिः सदा नः। वायव्य दिग्भागे वायुकपाल भैरवाय स्वाहा। वयगुं सोमो व्रते तव मनस्तनोषु बिभ्रतः प्रजावन्तो अशीमहि इंद्राणि देवी सुभगा सुपत्नी। उत्तर दिग्भागे कुबेर भीषण भैरवाय स्वाहा। धियञ्जिन्वमवासे होमहे भजम् भूषानो यथा वेद सामसद्रुते रक्षिता बाजुरदब्धः स्वस्तये। ईशान्य दिग्भागे ईशन संहार भैरवाय स्वाहा। अस्मे रुद्रा मेहना पर्वदासो वृत्रहत्ये भरहोदो यशंसदे तु वदे धारी वज्रजिन्द्रज्येष्ठा अस्मावन्तु देवाः। ऊर्ध्वदिग्भागे ब्रह्म कपाल भैरवाय स्वाहा। स्योनावृतिविभवानक्षरा निवेशने सर्वसप्रथाः। अतो दिग्भागे वडुक भैरवाय स्वाहा। दश दिक्पालन परिपालकाय भैरव देवताभ्यः स्वाहा। ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर् ब्रह्मणोऽधिपतिर् ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। ओम ईशानमूर्धाय स्वाहा। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ हे तत्पुरुषवक्त्राय स्वाहा। घोरेभ्यो घोरेभ्यो घोर घोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। ओम अघोरहृदयाय स्वाहा। वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो विकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो गुणोन्मनाय नमः। ओम ह्रीं वामदेव गुह्याय
सद्योजाताय स्वाहा सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनादिभवे भवस्वमा भवोद्भवाय नमः ॐ हं सद्योजातमूर्तये स्वाहा नमो वह्किरिकेभ्यो देवानागुं हृदयेभ्यः ॐ हां हृदयाय स्वाहा अस्मिन् महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवानि तेषागो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि ॐ ह्रीं शिरसे स्वाहा याते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी ददानस्तनुभासन्तमया गिरिसन्ता भिचाकशीः ॐ शिकाजी स्वाहा ध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्याभिषक् अहिगच्छ सर्वान् जम्भजन् सर्वाः जयातु धान्यः ॐ हैं कवचाय स्वाहा त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ हौं नेत्रेभ्यः स्वाहा प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोराग्नियोर्ज्या याच्च देहस्य इषवः परादा भगवो वप ॐ हः अस्त्राय स्वाहा वह्निमस्त्रेण सम्प्रोक्ष्य ॐ हां कालभैरवासनाय नमः ॐ मां कालभैरवमूर्तये नमः रक्तज्वालजटाधरं शशिधरं रक्ताङ्गतेजोमयं वन्दे शूलकपालपासडमरुन् लोकस्य रक्षाकरम् सुनवाहनमन्त्रिणजनम् आनन्दकोलाहलम् वन्दे भूतपिशाचनाथवडुकम् क्षेत्रस्य पालं शिवम् ॐ हां कालभैरवमूर्तये नमः आवाह्य आवाहनादि अर्घ्यं दत्त्वा ॐ नमो भगवते कालभैरवाय स्वाहा ॐ वं वडुकाय आपदुद्धारणाय कुरु वडुकाय स्वाहा ॐ वं वडुकाय आपदुद्धारणाय कुरु वडुकाय स्वाहा ॐ वं वडुकाय आपदुद्धारणाय कुरु वडुकाय स्वाहा इति आहुतित्रयं हुत्वा ॐ नमो भगवते वडुकभैरवाय भूतनाथाय लोकवल्लभाय सुरश्रेष्ठाय जनसन्तोषदायकाय जनजाड्यविनाशनाय दिव्यदेहाय धनाध्यक्षाय नरमालाविभूषणाय ज्वालाङ्कुशाय क्षेमकाराय नीलमणिप्रभारम्याय नीलभूषिताय नीलभूषणभूषिताय मुण्डमालाविभूषणाय खड्गकपालकाय शूलहस्ताय किङ्किणी ज्वाला संवेष्ट्याय अपमृत्युहराय मायामोहमूलविनाशाय वासुकीकण्ठभूषणाय मङ्गलकराय आनन्दभैरवाय ऋणविमोचकाय सुसिंहभैरवाय भूतभावनाय क्षेत्रज्ञाय क्षेत्रज्ञाय क्षेत्रपालाय श्मशानवासिने कंकालरूपाय कालाय दिगंबराय कालमूर्तये कालरात्रिसंचारिणे ॐ नमो कालभैरवाय हुं फट् स्वाहा ॐ नमो भगवते वडुकभैरवाय रक्तज्वाला जटाधराय हस्ते शूलकपालपाशडमरुकधराय लोकरक्षाकराय निर्वाणशुनवाहनाय आनन्दकोलाहलाय वन्दे भूतपिशाचनाथवटुकाय नग्नरूपाय ओङ्काराय कपालमालाभूषणाय सर्वं सर्वेषां महाजनानां समस्तरोगं नाशय नाशय सर्वव्याधि निगृन्दय निगृन्दय सर्वदुष्टान् भक्षय भक्षय सर्वशत्रून् मारय मारय सर्वविघ्नान् चिन्धि चिन्धि ज्वालाकेशाय अनलनयनाय
ఓం నమో భగవతే కాల భైరవాయ హుం ఫట్ స్వాహా కాల భైరవ మూర్తయే సాంగాయ సాయుధాయ సవాహన సశక్తి సపరివారాయ సర్వాలంకార భూషితాయ క్షేత్రపాలకాయ క్షేత్ర సంరక్షకాయ రుద్రస్వరూపాయ శ్రీ కాల భైరమూర్తయే హుం ఫట్ స్వాహా దేవరాజ సేవ్యమాన పావనాంఘ్రి పంకజం జాలయజ్ఞ సూత్రమిందుశేఖరం కృపాకరం నారదాదియోగి బృంద వందితం దిగంబరం కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే కోటిభాస్వరం భవాబ్ధితారకం వరం నీలకంఠమీప్సితార్థదాయకం త్రిలోచనం కాలకాలమంబుజాక్షమక్షసూదమక్షరం కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే శూలటంగవాజదండపాణిమాదికారణం శ్యామకాయమాదిదేవమక్షరం నిరామయం భీమ విక్రమ ప్రభు విచిత్రతాండవ ప్రియం కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే ముక్తిదాయకం ప్రజస్పదారు విగ్రహం భక్తవత్సలం స్థిరం సమస్తలోక విగ్రహం వినిక్మనన్మనోజ్ఞహేమకింకినీల సత్కటిం కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే ధర్మసేతు బాలకం త్వధర్మ మార్గనాశకం కర్మపాశమోజకం సుధర్మదాయకం విభుం స్వర్ణవర్ణకేశపాశ శోభితాంగ నిర్మలం కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే రత్నపాదుకా ప్రభాభిరామపాదయుగ్మగం నిత్యమద్వితీయమిష్టదైవగం నిరంజనం మృత్యుదర్పణాజనం గరాలదంశభూషణం కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే అట్టభైరవం భజే కాలభైరవం భజే కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే అట్టహాస భిన్న పద్మదాండకోశ సంతతి దృష్టివాదనష్టపాపజాలముగ్రధాసనం అష్టసిద్ధిదాయకం కపాలమాలికందరం కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే భూతశంకనాయకం వినాశదేవనాయకం కాశీవాసిలోకపుణ్యపాపశోధకం విభుం నీతిమార్గగోవిదం పురాతనం జగత్పతిం కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాలభైరవం భజే కాశికాపురాధినాథ కాలభైరవం భజే కాలభైరవం కాలభైరవాష్టకం పఠంతి తే మనోహరం జ్ఞానముక్తి సాధనం విచిత్ర పుణ్యవర్ధనం భోగమోహదైన్య
जय श्री काल भैरव मूर्ति की जय। समस्त प्रायश्चित्तार्थम न्यूनातिरिक्त दोष शांत्यर्थम अस्त्राहुतिर्हुने ओम रः शिवास्त्राय हुं फट् स्वाहा ओम हुं अघोरास्त्राय हुं फट् स्वाहा ओम श्लीं वं शं भट् पाशुपदास्त्राय ओम स्वाहा आं ह्रीं ओम व्योमो व्यापिने व्योमास्त्राय हुं फट् स्वाहा ओम कृष्णवासे सिंहवदने महावदने महाभैरवे सर्वशत्रुकर्म विध्वंसिनी परमन्त्रच्छेदिनी सर्वभूतदमनी सर्वभूतान् बन्धवन्दे सर्वविघ्नान् चिन्ति चिन्ति सर्वव्याधीन् निगृह्ण निगृह्ण सर्वदुष्टान् भक्ष भक्ष ज्वालाजिह्वे करालदंशे भृत्यङ्ग्रेहि नमोऽस्तु ते स्वाहा ओम सिं छुं छुरिकास्त्राय हुं फट् स्वाहा ओम तन्महेशाय विद्महे वागीशुद्धाय धीमहि तन्न शिव प्रचोदयात् स्वाहा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा ओम किलिकिलिकुमारिकायै स्वाहा ओम जुम सह जुम होम मृत्युंजयास्त्राय स्वाहा ओम असक्षमलवरयों नवात्मने शिवाय स्वाहा ओम नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय कालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमो नमः स्वाहा ओम नमो भगवते असितांग भैरवाय रुरु भैरवाय चंड भैरवाय क्रोधन भैरवाय उन्मत्त भैरवाय कपाल भैरवाय भीषण भैरवाय संहार भैरवाय काल भैरव मूर्तये स्वाहा सप्तदे अग्ने समित सप्त जिह्वा सप्तधाम प्रियाणि सप्तभद्राः सप्तधात्वायन्ति सप्तयोनिरावृणस्वाघृतेन स्वाहा हर नमः पार्वती पतये हर महादेवा जय श्री काल भैरव मूर्ति की जय। वाद्यम
జాహ్నవీ గమ్యదాం స్వనవాహనా సర్వం శ్రీ కాళభైరవమూర్తి పాదారవిందార్పితమస్తు సర్వం భైరవార్పణమస్తు బ్రహ్మాదిష్టానం బలించితే బ్రహ్మణం స్వాహా दशग्रीयसमायुक्तं सुगन्धं समरोहरं भाग्ये सर्वदेवानां हृदयमुदयिष्टतां साध्यं भवति सम्पत्तिं मदीनां योगिनं या जहानमङ्गलं भूतं त्रैलोक्यतैरावहं कालभैरवः